জয় শ্রীরাম ভক্তগণ, শুনুন। আজকের এই ভিডিওটি আমি কোনো লোক দেখানো বা বাহুল্যের জন্য নিয়ে আসিনি। আমি আপনাদের সামনে শুধু একটি সত্য কথা বলার জন্য এসেছি, যা যদি আজ আপনি জানতে পারেন, তাহলে বিশ্বাস করুন, আপনার ভাগ্য বদলাতে একটুও সময় লাগবে না। আজ আমি সেই গোপন মন্ত্র নিয়ে এসেছি, যা মানুষ গোপনে বাড়িতে বসে শুনে বা জপ করে। বলা হয়, যে ব্যক্তি মন থেকে এই মন্ত্র শুনেছে, তার ধনভাণ্ডার কখনো শূন্য হয়নি। আর আমি একেবারে স্পষ্ট করে বলেছি, এটা কোনো জাদুটোনা নয়, কোনো কুসংস্কারও নয়। এটি হলো প্রভু হনুমানজির এমন এক মহা শক্তিশালী মন্ত্র, যা শোনা মাত্রই গড়ে সৌভাগ্য প্রবাহিত হতে শুরু করে। শুধু একবার, হ্যাঁ, শুধু একবার চোখ বন্ধ করে বিশ্বাস রেখে এই মন্ত্রটি শুনুন। বিশ্বাস করুন, আপনার অন্তরে নিজেই এক ধরনের স্বস্তির অনুভব করবেন। আর হ্যাঁ, যদি আপনি এই মন্ত্রটি পুরো না শুনে অর্ধেক পথে ছেড়ে দেন, তাহলে সত্যি একটা বিশাল কিছু আপনি মিস করে ফেলবেন। কারণ বলা হয়, যে এটি অসম্পূর্ণ রেখেছে, সে সারা জীবন আফসোস করে গেছে। তাই ভক্তগণ, আর দেরি না করে আপনার মোবাইল ফোন চালিয়ে আপনার পাশে রেখে দিন এবং আমার সঙ্গে মনে মনে বলুন, হে হনুমানজি, আমাকে আশীর্বাদ দিন। মন্ত্র শোনার পর যদি অন্তরে শান্তি আর মনে প্রশান্তি অনুভব করেন, তাহলে কমেন্টে জয় হনুমানজি অবশ্যই লিখবেন এবং এই ভিডিওটি লাইক করে আপনার বন্ধু ও পরিবারের সঙ্গে শেয়ার করুন, যাতে তারাও এর সুফল পেতে পারেন। তাহলে আসুন, এখন আমরা মন্ত্রটি শুরু করি। ওম মারুতি নন্দনায় নমঃ। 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 ওম মারুতি নন্দনায় নমঃ।
ॐ मारुति नन्दनाय नमः। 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 ॐ मारुति नन्दनाय नमः।
ॐ मारुति नंदनाय नमः। ॐ मारुति नंदनाय नमः। ॐ मारुति नंदनाय नमः। ॐ मारुति नंदनाय नमः। ॐ मारुति नंदनाय नमः। ॐ मारुति नंदनाय नमः। ॐ मारुति नंदनाय नमः। ॐ मारुति नंदनाय नमः। ॐ मारुति नंदनाय नमः। ॐ मारुति नंदनाय नमः। ॐ मारुति नंदनाय नमः। ॐ मारुति नंदनाय नमः। ॐ मारुति नंदनाय नमः। ॐ मारुति नंदनाय नमः। ॐ मारुति नंदनाय नमः। ॐ मारुति नंदनाय नमः। ॐ मारुति नंदनाय नमः। ॐ मारुति नंदनाय नमः। ॐ मारुति नंदनाय नमः। ॐ मारुति नंदनाय नमः। ॐ मारुति नंदनाय नमः। ॐ मारुति नंदनाय नमः। ॐ मारुति नंदनाय नमः। ॐ मारुति नंदनाय नमः। ॐ मारुति नंदनाय नमः। ॐ मारुति नंदनाय नमः। ॐ मारुति नंदनाय नमः। ॐ मारुति नंदनाय नमः। ॐ मारुति नंदनाय नमः। ॐ मारुति नंदनाय नमः। ॐ मारुति नंदनाय नमः। ॐ मारुति नंदनाय नमः। ॐ मारुति नंदनाय नमः। ॐ मारुति नंदनाय नमः। ॐ मारुति नंदनाय नमः। ॐ मारुति नंदनाय नमः। ॐ मारुति नंदनाय नमः। ॐ मारुति नंदनाय नमः। ॐ मारुति नंदनाय नमः। ॐ मारुति नंदनाय नमः। ॐ मारुति नंदनाय नमः। ॐ मारुति नंदनाय नमः। ॐ मारुति नंदनाय नमः। ॐ मारुति नंदनाय नमः। ॐ मारुति नंदनाय नमः। ॐ मारुति नंदनाय नमः। ॐ मारुति नंदनाय नमः। ॐ मारुति नंदनाय नमः।
ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः।
ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः।
ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः।
ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः। ॐ मारुति नन्दनाय नमः।